ए बाबा घलोक आहे मड़ई घूमे ला। जय राम बाबा, कौन गाँव रहथस? मैं तो पूरा ये देखो यूट्यूबर। अरे बाप रे, का बात है। बीच में कहीं चैनल ला देखथस ना? हाँ। यूट्यूब में, फेसबुक में? सभी में देखता हूँ। अच्छा, बने लगथे? हाँ। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद, मिलके आपसे बहुत अच्छा लगिस हमन ला। ठीक। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान। संगवारी हो, अभी हूँ मैं हा ग्राम जालबांधा में, अउ आज जालबांधा के मड़ई है। और मैं आज ये वीडियो के माध्यम से आप मन ला पूरा दिखाहूँ जालबांधा के मड़ई के जो है नज़ारा ला। तो ये देख सकत हो, ये जो है जालबांधा के मेन चौक हरे। लेफ्ट साइड जाहू ए तरफ तो खैरागढ़ है, लगभग 20 से 25 किलोमीटर। और यदि राइट साइड ऐसे जाहू ए तरफ तो दुर्ग है। दुर्ग लगभग 35 से 40 किलोमीटर के आसपास है। अच्छा रोड है, साफ सुथरा रोड है जालबांधा के। ये वाला ये जो है रोड है, ये देखो चौक में कपड़ा दुकान लगाए हुए हैं। 50 में, 50 में, चलिए। 100 में निकालो, 100 में निकालो। सस्ता में सब कपड़ा बिकाथे यहाँ। ये सब लाइन से लगे हुए हैं। जालबांधा के मड़ई काफ़ी फेमस मड़ई है ये आसपास के गांव में। आज है दिन बुधवार, 23 फरवरी 2022। फरवरी महीना में तो वैसे ज़्यादातर मड़ई होए नहीं धरे, लेकिन होवत हे आज यहाँ। झरती मड़ई हरे, ऐसे कहे जा सकथे जालबांधा के मड़ई है। ये देख सकते हो, लाइन से बैग टंगाए हुए हैं। बहुत लंबा है यार। अब ये तरफ पूरा लाइन से मिठाई दुकान और बीच में कपड़ा दुकान लगा है। ये मेन चौक से हमन हा बस स्टैंड के तरफ जावत हन और ये पूरा रोड में दुकान लगे हुए हैं। 4 बजत हे लगभग अभी, और आज धूप थोड़ा ज़्यादा है, तेज है। ये खिलौना दुकान। आइसक्रीम दुकान भी है। तो जालबांधा के मड़ई में आगे आगे देखथन का का बेचाए बर सब आए हुए हैं। संतरा, अंगूर। पूरा मिठाई, जलेबी, पेठा, पिंक खजूर, मिक्सचर, पेड़ा, पेड़ा भी है। बहुत अकन हे जी, कतेक के नाम लेबो, नाम लेबो तो हमर दिन पहा जाही कहाथे बाजू वाला संगवारी है। मोरो आना चाहिए। देखो मोर मितान। ये हाँ, प्राथमिक स्वास्थ्य केंद्र जालबांधा। जालबांधा जो है गांव हा राजनांदगांव जिला में पड़थे, विकासखंड खैरागढ़। जालबांधा के मैं यदि बात करूँ तो यहाँ जैसे आप मन ला आना है तो बस के सुविधा है, बस भी अच्छा खासा चलथे और रोड भी साफ सुथरा है। मार्केट वाला अच्छा गांव है यहाँ, भले यहाँ के बस्ती जो है छोटे है पर अच्छा जो है मार्केटिंग के वाला गांव है। ये देखो बढ़िया घर में सजाए के लिए अच्छा खूबसूरत, गरम गरम जलेबी बनत हे। स्कूल है ये है सामने में जालबांधा के। अच्छा, विजय तालाब गे रहा, जानत हे, तभे त कहात भैया है। मैं तो पूरा ये देखो यूट्यूब पर। अरे बाप रे, का बात है, विजय तालाब भाई है, यूट्यूब में पूरा देखथे कहात मोर मितान चैनल ला। ये तरफ भी लगे है लाइन से पूरा दुकान। अब हमन ह ये चप्पल मन के जो है दुकान दिखत हे पूरा लाइन। लाइन से लड़की के पूरा चप्पल दिखाई देथे नहीं तो। पर्दा 100 रुपये, पर्दा 100 रुपये। आज धूप हे, ओखर वजह से उतना ज़्यादा अभी लोग नहीं आए हैं, लेकिन जैसे शाम होही बिल्कुल आही, मोला ऐसे लगत हे। और ये जो है जालबांधा के बस स्टैंड है, ये देख सकते हो बस स्टैंड के पूरा अंदर में पूरा दुकान लगे हुए हैं। है नहीं? अब देखो बस स्टैंड तरफ कौन कौन से सब दुकान लगे हैं। जालबांधा के जो है मड़ई में बहुत झन ऐसे जो है, जो देखत हो आप मन ह, एमे कुछ कुछ के मन ह जो है, जैसे मड़ई आत होहू तो अभी कहीं कारणवश नहीं आ पात हो या बाहर में होहू, तो कहीं ना कहीं आप मन के भी याद ये गांव के मड़ई से जुड़े होही, जरूर आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो। और देखो पूरा, अब हमारा छत्तीसगढ़ में तो यदि बात करें तो गांव गंवई में मेला मड़ई के माहौल रथे चाहिए। जैसे ही दिवाली तिहार मनाथे, देवारी तिहार, दीपावली, ओकर बाद से जो है गांव गांव में मड़ई के जो है दौर चालू हो जाथे। मड़ई के बाद धीरे से जो है मेला भी जो है लगथे। और ये तो, ये जो देखत हो पूरा खिलौना के सामान लगे हुए हैं। और ये लाइन में पूरा खिलौना के ज़्यादातर दुकान है लइका मन के, है ना? और ये पूरा लेडीज मन के लिए चूड़ी, सांटी, सब। ये नया बने हैं, कैसे जी? ये नया बने हैं अभी। और ये दे बैग पूरा बढ़िया। अब ये तरफ पूरा अलग अलग सब दुकान है, कॉम्प्लेक्स सब बने हैं, तुम्हें परमानेंट दुकान है वो तरह के मन है। और देखो आगे तरफ बीच में जैतखाम है, ये जो है पर्दा है। अब हमर संगवारी मन से मिलाथन भैया। ये महेश जंघेल जी जो ग्राम जोम से मड़ई आए हे, कैसे लगा जालबांधा मड़ई आके? बहुत ज़्यादा भीड़ है, बहुत अच्छा लगा था एकदम से बहुत। अरे हर आदमी आना भी चाहिए जालबांधा के मड़ई। यहाँ जो है जो बहुत सारा चीज़ है मिल जाते अपन खरीदे बर। जी जी। विक्की निर्मलकर जी है, ग्राम बाफरा निवासी। हाँ। कैसे विक्की भाई, कुछ बताओ जालबांधा खास, का खासियत है यहाँ के? यहाँ के नाम है, यहाँ के नाम है फेमस है। हमारे देवेंद्र भाई पंडवानी के जाने माने कलाकार, ग्राम बघमर्रा निवासी, और साथ में हमन ह घूमत हन सब भाई मन के संग में और आनंद लेत हन मड़ई के। माहौल तो अच्छा है, है ना? और मैं बात करौं, जब गांव में मड़ई के जब हमन बात करथन तो गांव तरफ, गांव गांव में सगा सोदर बहुत आथे। जैसे आप उदाहरण हम देथन, जालबांधा के मड़ई होवत हे, तो जालबांधा गांव के आदमी मन अपन सगा सोदर ला जरूर बुलाए होही, और बहुत तीर तखार के जो है पूरा मन घलोक आथे मड़ई घूमे बर, और साथ ही सगा सोदर घलोक आथे। तो ये खासियत होथे मेला मड़ई के। हाँ, तीर तार वाला मन ह तो पहली आथे, गांव वाला मन ह, ओकर बाद एक आध दो दिन सगा मन भी आथे। ये दे पूरा देख सकते हो माहौल। ये तरफ आगे में तालाब है, एती अउ देखथन अंदर तरफ के का है माहौल। ये दे, जालबांधा के बाजार, ये जो है बाजार, ये इलाका में लगथे जालबांधा के है। हर बुधवार के यहाँ बाजार होथे, और हटरी यहाँ तो रोज होथे, बाजार बुधवार के होथे। ये पूरा देख सकते हो, ये तरफ पूरा कपड़ा लत्ता के दुकान है। ये तरफ देखथन का का दुकान है सब। और यहाँ जो है लइका मन के खिलौना से लेके खाए पिए से लेके घर ला सजाए के सामान, श्रृंगार के जो है सामान, महिला मन के लिए सब वो चीज़ आथे। बैग देख सकते हो ये, और ये पूरा मिठाई। हर अलग-अलग इलाका में अलग-अलग सब दुकान, जैसे मिठाई के दुकान है तो मिठाई च मिठाई, कपड़ा लत्ता के दुकान है तो कपड़ा लत्ता के, ऐसे टाइप के सब दुकान लगेच हे। फिर ये मिठाई के पूरा लाइन से। श्री गणपति मिष्ठान दुर्ग। हाँ, जालबांधा के जो है मड़ई में जो है, ये जो है दुर्ग के, हाँ, दुर्ग के मन ह बहुत आथे, मतलब व्यापारी मन ह। ज़्यादातर मैं बात करूँ तो दुर्ग के व्यापारी मन घलोक आथे बहुत यहाँ। ये दिखाई देत होही आप मन ला। और बांसुरी के घलोक हमन ला आवाज़ सुनाई देत हे। बढ़िया ये बर के पेड़ हे आगू में। सब्जी भाजी घलोक बेचात। टमाटर के का भाव हे? 10 रुपये किलो, 10 रुपये किलो टमाटर के कहत हे भाई ह, बाबा ह। ये देखो, अब पूरा जो है माहौल आप मन ला दिखाई देत होही। ये तरफ मड़ई घलोक निकल चुके हे और आवाज़ भी आप मन ला सुनाई देत होही, उहू देखाबो आप मन ला, बिल्कुल बने रहो। पूरा माहौल दिखेंगे। ये मड़ई। ये गाँव में जब मड़ई होथे तो इसमें जो है निकलथे यादव भाई मन ह। फूल आना चाहिए भाई। एकदम फूल आना। ए भाई, बनेगा। ले ले, ले ले, ले ले। यहाँ दे भैया, हंसिया है, टंगिया है, कुदारी है, फरसा है। उधर काय के थे? वो लंबा चाकू। लेबे का टंगिया? लेबे सके थे। 1250। 550 के थे। 550 के ये जो है टंगिया है। ये सब मन ह किसान मन के जो है खेती बाड़ी के खातिर काम आथे संगवारी हो। ये दे बढ़िया सांटी है, माला है, ये दे अलग-अलग सब गहना है महिला मन के। ये दे भैया जो है बढ़िया मड़ई घूमत हे। ताला चाबी। मोर मितान चैनल ला देखथस ना? हाँ। यूट्यूब मा, फेसबुक मा? सभी में देखता हूँ। अच्छा, बने लगथे? हाँ। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद, मिलके आपसे बहुत अच्छा लगिस हमन ला। ठीक। तो संगवारी हो, ये देख सकते हो जालबांधा के मड़ई में सब आए हुए हैं आसपास के सब मन ह, और कुछ कुछ ऐसे हमारा मोर मितान चैनल के वीडियो ला देखत रहिथे, ओमन भी खुशी भी लगथे। और ये साइड देख सकते हो आप, जो है झूला जो आए हुए हैं, झूला तरफ का माहौल है, ओला दिखाथन। ये जो है बस स्टैंड हरे जालबांधा के, तो देख सकते हो यहाँ अभी जालबांधा के बस स्टैंड के जस्ट ये साइड में जो है झूला भी लगे हुए। देखो चाट दुकान मन में जो है गुपचुप चाट के दुकान में काफ़ी हमन ला जो है भीड़ दिखाई देही। अक्सर एखर खाने वाला मन के संख्या ज़्यादा दिखाई देथे। ये होटल है, बाजू में साइकिल स्टोर है। और ए भाई, वीडियो में कहूँ आगे। का नाम है जी? दिनेश साहू। दिनेश साहू, कौन गाँव? करमतला। करमतला भाई दिनेश साहू हमार मोर मितान चैनल में आ गए। अब ये देखो, ये जो लाइन में ये झूला लाइन है। झूला है और सैलून घलोक है, दाढ़ी वाढ़ी बनवाना है, चुंदी कटवाना है तो ये दे सब चॉकलेट दुकान भी लगे हैं और खिलौना के भी जो है दुकान दिखाई दी, चश्मा ले सकत हो। और अपना बना सकते हैं। ये इलाका में भीड़ हो गया है भाई, बहुत बहुत ज़्यादा भीड़ है। पैर रखे के जगह नहीं है, ऐसे लगत मोला तो। ये बाबा घलोक आए हे मड़ई घूमे ला। जय राम बाबा, कौन गाँव रहाथस? जय राम। कौन गाँव के बाबा? कौन गाँव के? विजेतरा रे। विजेतरा। के साल हो गए मड़ई करा जालबांधा के? अब मोर उम्र ला हिसाब ले 67 साल चलत हे। अरे बाप रे, पूरा उम्र। 10 साल से कम से कम करत हूँ तो। अच्छा। 67 से 57 साल हो गया। हाँ, जालबांधा के मड़ई कुछ बारे में बताओ, का यहाँ खासियत है? अब पहली जो है मड़ई मेला जब आओ तो गाड़ा बइला में आए, पहली सियान मन ह कथे। अब हमन तो लइका हरन, अभी तो जानन नहीं उतना। हाँ, हाँ। तो बताओ अभी का माहौल है? माहौल है का है, अब पिछुआ के मड़ई। हाँ। दुकान से नहीं, कमी है। अच्छा, पहिली कइसे टाइप के मड़ई आय, आसपास के वाला मन एक नंबर के आय, सब चीज है। नहीं तो गाड़ा बइला में आय कथे तो सही बात है कि झूठ बोलथे सब? नहीं, नहीं। सही है? गाड़ा बइला में आय। एक दिन पहिली आ जाए बाबा। हैं? एक दिन पहिली आ जाए। अब एकर कम से कम दुगुना के एक मतलब पब्लिक रहे वहाँ। अभी कम हो गए का? कम हो गए। चलो, का नाम है बाबा? घनाराम। घनाराम साहू। नहीं, वर्मा। वर्मा जी, बहुत बहुत धन्यवाद। ये देखो, लइका मन के झूला, बढ़िया बात बताइस हे बाबा, अपन जमाना के मड़ई बहुत ज्यादा। जालबांधा के। और ये देखो, लइका मन के झूला भी लगे हुए हैं अभी तो। खैर, जय राम। जय श्री राम भैया, जय श्री राम। ये देखो, टैटू बनत हे यहाँ, ये देखो, टैटू भी बनत हे, गोदना, जेला हमन ह कहन पहिली के जमाना में, ओला अब टैटू के रूप दे दिए गए हे। और ये सब डिजाइन आप मन बना सकत हो। हाँ, रहचुली, ढेलवा चक्का। और मड़ई में तो यही सब जो है एक माहौल बनाथे, लइका मन हो चाहे सियान, जवान मन होगा। सियान मन तो ज्यादा नहीं झूले, जवान और लइका मन हा एकर मजा लेथे झूला के। ये दे। अभी बैठे नहीं है तो अभी चालू नहीं हो है। हाँ। तो ये साइड सब झूला के मजा लेवत हे, मड़ई यहाँ के और पूरा रहचुली है, ढेलवा चक्का है, और अलग अलग सब नवा नवा जो है जमाना, नवा जमाना का अलग अलग सब झूला हुआ है जो। ये तरफ बच्चा मन के झूला है। राजा चाट सेंटर, जय माँ परमेश्वरी चाट वाला, लाइन से पूरा चाटे चाट वाला मन के दुकान लगे हे। ये देख सकते हो, हाँ, लाइन से पूरा छोड़ दे रहे गंवा के। दुकान लगे हुए हैं। ये तरफ काफ़ी भीड़ है। ये तरफ भी जो है तगड़ा भीड़ बतात हे। वर्मा मेडिकल स्टोर। अच्छा, ये दुकान बहुत, हाँ? ये दुकान बहुत फेमस है यहाँ भाई है। अबे आगू मा कुआं दिखाई देत होही। मैं कुआं में पानी है कि नहीं दिखात हूँ। यहाँ गरम गरम कुछ बनत है, भजिया, बड़ा। और ये कुआं के पानी ला यहाँ के मन हा यूज करथे पिए बर। ये दे, यहाँ से निकालथे पानी। निकालो जी देवेन भाई, पानी कैसे निकाला जाता है बताओ। ये ऐसे डाला है। ये पानी डूब गए। अब पानी निकालही देवेन भैया, ऐसे टाइप के पानी निकाले जाथे। ये दे, ये देखो भाई, ये हरे पानी के व्यवस्था घलोक है यहाँ के जो है। नीचे पड़ेगा। व्यापारी मन के। हालांकि पानी में कम है इसे, लेकिन प्रयास कर भाई रहा। धन्यवाद देना चाहता हूँ मैं यही साहब को। पानी निकाल के ये जालबांधा फुल माहौल है मड़ई में। जैसे जैसे अंधेला हो जात है, मतलब शाम होवत जात है, भीड़ बढ़ते जात है। ये तो पूरा पुलिस सहायता केंद्र भी है। जालबांधा में जो है पुलिस चौकी है, मैं आप मन ला बता देता हूँ। जालबांधा पुलिस चौकी यहाँ है और राजनांदगांव जिला, छत्तीसगढ़। सब चूड़ी के लगाए हुए ठेला। मड़ई कई झन मन पूरा परिवार के संग में आथे, कई झन मन ह अकेला अपन संगी संगवारी मन के संग में आथे। ये दे, दर्पण में हमर चेहरा देखत हन। ये दे। देखहूँ कहात हे अपन चेहरा थोथना, तो वो दिखत नहीं है कहात हे। वो वाला चप्पल चाहिए। ये कप चाय पिए बर। चाय पीने का फिर 60 रुपया कहात हे। 60 रुपया से। ये टोपी, टोपी, मास्क, टोपी, बेल्ट, चश्मा, सब है। चलो संगवारी हो, फिर अब ये जालबांधा के मड़ई वाला वीडियो अब आखिरी करथन। हमर ये वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, जरूर कमेंट करके बतवाहू, और ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू, अपन मया दुलार देवत रहू। मिलथन नवा वीडियो के संग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।